लोक मंडई अउ लोक मंडई के भव्यता अपन नाम से ही जाना जाथे। जैसे कि लोक मंडई के भव्यता, ओकर मंच जो स्टेज हे, अउ संगवारी हो, मंच में एक हर साल विशेष प्रकार के एक दर्शन देखे बर मिलथे। ये समय भोरम देव के आधारित मंदिर ला कल्पना करके हमर कलाकार मन ह बनात हे और पूरा अच्छा स्वरूप मिलही आप ला। ये जो बनत हे ना, वो भोरम देव के ही स्वरूप हे। एकर अलावा जो प्रोजेक्शन मैपिंग में भी आप ला अलग-अलग मंदिर, अलग-अलग देवी देवता, अलग-अलग जनजाति के कल्चर ला भी तोला प्रोजेक्शन मैपिंग के माध्यम से देखे के अवसर मिलही तोला। तो संगवारी हो, लोक मंडई अपन भव्यता के नाम से जाना जाथे और सुंदरता एवं लगल तरह तरह के प्रदर्शनी, कृषि मेला। पर ये समय कृषि मेला ला थोड़ा से और अनेक रूप में करे के प्रयास करत हन कि ऐसे ना लगे कि लोग ही हे करके। ओकरो बर कल्पना हमर साथी मन करत हे कि कौन कौन से अट्रैक्शन के चीज़ रहे कृषि से संबंधित और अलग बिजनेसमैन के और कौन कौन से चीज़ यहाँ हो सके जो लोग ला भाए और इंटरेस्ट लेके ओमे भागीदारी सुनिश्चित करें। वहीं बात करन, लोक मंडई नवा नवा कलाकार मन ला एक मंच दे के प्रदान करथे, हमर कला अउ हमर संस्कृति ला पूरा देश अउ दुनिया में बगराए के काम करथे। सबसे पहले तो ये समय के जो म्यूजिक डायरेक्टर है, है ना, बहुत जिम्मेदारी के साथ हमर ओपी देवांगन, जेकर बारे में बहुत अच्छा जानत हस, ओला बहुत बड़े जिम्मेदारी दे हे और एक नया युवा होने के बाद भी लोक मंडई के विश्वास जीते हे और वो विश्वास ला ओपी देवांगन भी विश्वास कायम करही, एला हमला ऐसे विश्वास है। दूसरा, ये समय एक और नयापन है कि डांस डायरेक्टर जो आत हे ये समय, है ना, बहुत अच्छा नामी गिरामी जो कोरियोग्राफी बोलथन ओला, ओकर अच्छा कमाल रही, ऐसे मोला भी विश्वास है। और वो अपन मेहनत में कोई कमी नहीं करत है और अपन रिहर्सल में लगे हुए, एक बार ओकर से भी मिल लेना। और अलग-अलग संस्था से चुनिंदा चुनिंदा कलाकार मन आए हैं। वहाँ जो डांस परफॉर्मेंस करही लड़की मन भी ना, ओला भी सेलेक्ट करके ओला लाए गए है। बस्तरिया हम संगवारी, है ना, बहुत छोटे कलाकार है बस्तर तरफ के, पर वो इतना हिट है, पॉपुलर है वो, ओला भी धर के लावत हन। तो संगवारी हो, लोक मंडई डोंगरगांव कृषि मेला में आप मन दिनांक 11, 12 और 13 फरवरी की आप मन ला झारा झारा नेवता है, गाड़ा गाड़ा नेवता है। आप मन डोंगरगांव में आके ये भव्य मेला के मजा लेवव, आनंद लेवव, अउ ये जो आयोजन है ओला सफल बनावव। मिलबो अउ जानकारी के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।